भैया लोग प्रणाम नमस्कार गुड इवनिंग, कैसन बानी जा। हम रवि जी फिर से आप लोग के हमारे चैनल विश्व शक्ति फिल्म्स में स्वागत बाटे। आज हम एक बहुत बात बतावे जा रहल बानी। भोजपुरी के सुपरस्टार देसी कलाकार अपन माटी के लाल गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी जी का कल सुबह जबरदस्त बवाल सॉन्ग वीडियो सॉन्ग रिलीज होके जा रहल बा। इ गीत बहुत ही दर्द भरा गीत बाटे जौन एल्बम के नाम ह आवत जून ले ली हमार खून। जौने के वीडियो शूट हो चुकल बा और इ वीडियो बहुत ही जबरदस्त शूट भइल बा। कल सुबह 5:45 पर प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट चैनल पर और रौरा सबके देखे के मिली। तो ज़्यादा देर ना करम, रौरा सब कल सुबह 5:45 पर प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट पर जाई और ये वीडियो का आनंद ली और अपन अपन राय दी जा। और गीत के लिखले बाड़े अपन बड़े भैया कृष्णा बेदर्दी जी और म्यूजिक से सजैले बड़े भैया पुनीत बिहारी जी। हमारे पिछला वीडियो के इतना प्यार और दुलार दे खातिर रौरा सबके बहुत बहुत दिल से धन्यवाद। और ऐसे ही अपन प्यार और दुलार आगे बनाई रखम ताकि और रौरा सबके अच्छा वीडियो हम लेके आवत रही। इसी डेली अपडेट पावे खातिर हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजा। अगर नहीं कीजिए कैले तो जाई जा नीचे दियल गई लाल बटन के दबाई जा, सब्सक्राइब कर लीजा ताकि आवेला वीडियो आप तक पहुंच पाई। और लाइक कमेंट सब्सक्राइब ना कर भूलें।